ಗಮಕ ಮಿ ಗಿನೆ ಹಿಂಗ ಬದಲ್ ಟೆಲಿಫೋನ್ ವರ ಸೌಫ್ ಕಾಳೋ ಕೇದೆ ಬೇಣಂ ಬೈ ಮಿ ಬದಲೇ ಗುಳಿಗೆ ಅಸ್ತು ಮಿ ಎಜ್ಜೆನಿ ಲಾಮಕಸಿ ನಿಜಾಮಗೆ ದಶೋ ಹುಳುದು ಅಡ್ಡು ಹುಳುದು ಕೌನ್ಸಿಲ್ ಉಫೆದೆ ಕಲೆಗೆ ನಿಕೋ ಗಾನು ಒಗ್ಗದು ಬೇನ ಹಾಕಿ ಹೈ ಕೌನ್ಸಿಲರ್ ಆದಿ WDC ಗೆ ಹೆಮ್ ಮೆಂಬರ್ ಉನ್ನ ಎಕ್ಕೋ ಉಫೆದಿಗೆ WDC का रशी काउंसिलर का उफेदे कले की रशी वाकी अकाउंट उफेदे है ए अकाउंट दौलत के बजट दे पैसा सीधा अकाउंट जमा को देश ये में नतीजा को तो अभी मिनिबनी अभिरिंग कंकं अमिल्ला निम्मु के बार वरेका अभी न मिनिबनी माली बार वरेका अभी न मिनिबनी सियासी बार वरेका अभिरिंग कंकं एहम बाकी एहम रशकिति निम्मान निम्मुमा मिगिने एमे मी अभिरिंग को मिगिने हिगा बदल मी बदल गिने हुळुदु रैयतुन तिगी तैयारक्कं अदो मी ऑडियंस बेली में वाला साउथ होते गएंगे मी तो फेने मेजी हुळुदु के पुरी के काउंसलर इब्राहिम शुकुरी आफिर न एको मेजो बार रंगला तैयार मी बदल गिने तैयार हुळुदु के बड़कते मोहम्मद जमील हुळुदु के पुरी के काउंसलर अली मोहम्मद ए मी आफिर के तरह मिति खुश है मी हुन की मी बदल गिने तैयार के मी हां